इन्ना होरमम मिलजुल के सिरा सीधा ककड़ो लाता नू पूजा नंजकम, प्रार्थना नंजकम, अक्कुन फिर एम इसन धरम कंडोन बरचका रअदम, धरम गही शक्ति और आशीर्वाद नेआ गे। इन्ना नम्है आलर, नम्है आदिवासी आलर धरम ती बहुत दिग्भ्रमित रअनर। शंका रई, स्वभाव रई, निराशा रई, तमाम तरह गही उलझन रई, तमाम तरह गही दिग्भ्रमित नू उज्जल कनर। अपन धरम अम्बर की नन्ना नन्ना धरम गही आस्था विश्वास कोरचा केरा और नन्ना नन्ना धरम तरम चइल केरर, नन्ना नन्ना समाज तरा चइल केरर, नन्ना नन्ना खोड़हा तरा चइल केरर। अदिन ठीक नना गे इसन एम होरमम मिलजुल के धरम कंडो नू प्रार्थना नना लगदम। जय धरम कंडो। जय धरम कंडो। हे धरम कंडो शक्ति चिके एमा गे। हे धरम कंडो, धरम कंडो। ताली बजाते हुए, हे धरम कंडो, हे धरम कंडो। धरम की जीत ननके। मिसरार की होरमम संगे संगे आशीर्वाद नेआ लगदम। एम्है धर्म कंडो नू बरनन सफल ननके। जय धर्म कंडो। हथिन गोड़ लग्गा होरमर। जय धर्म कंडो। एम दोनों ख़ेक्खन दसों उंगली जोड़ार की ओन संगे मिलजुल के प्रार्थना लेकरदम। एम्है होरमर गही संगे संगे प्रार्थना मेनके, पत्तर के, पड़स के और होरमर गही बरनन सफल ननके, सफल ननके धर्म कंडो।